তোর এই মলি ফুল ফুটি পহরুছে নাই দেখিছিলি বলি ডহল বিকল দেখিদেলাকে মনটা থরুছে সাথে কি গো আপনসা জাফনসা ক্যা ফুলার ডালা আপনসা জাফনসা ক্যা ফুলার ডালা এন্ত কথা কইলা বেণী লক্ষে টাকার মালা राधे कृष्ण आ राधे किच काहे बनाई अरे कहीं की कोई भी नहीं सातर किच काहे बनाई अरे चाहती हाँ आउ गोटे कथा कहती ताले कहनी को हेले खराब भाबिबनी दुख मना करिबना मु पुनी काहे की खराब भाबी जे कहना कहती कि काहे कहथिला जे मु तुमको हाँ मते मु तुमको आगो कुहा भ भ भ हाँ। एछि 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 ए भेने तुमकडे कासाय जायची एमिति चिंकुचा जे अरे अरे सोला नाको सोला चिकेन मटन मद हेले आगरे खाइबु सोला बासनरे खाइबु ये 60 वर्षर बुढ़ा को 18 वर्षर झियो हाँ करिछि सोलाटा आछि आछि कहू सोला तो तू उपाड़ी कर फेंगी देबी सदा सर्वदा डिस्टर्ब करू सोला ना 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 यहाँ को कौन देखाइले झीटा ह कर ना यहाँ को गोटे अस्त्र देखाइबी से अस्त्र कौन ह कर हाँ यहाँ को देखाइबी ये झील माने गोलाप फूल को बेसी पसंद करे ओ भाई ना 18 वर्षर पुआ तमे तोर भाई लव चक्कर पड़ी कौन या को देखाले झीटा ह कर अरे रे रे कौन कहबी आलो माँ बुढ़ी माँ से तो पुअर दुख देखुच कि नहीं लो या को देखिले तो बुहारी हाँ कर माटा रागी जाऊँ देखिली जानी और ठीक अच्छी हेले आलो चैती हाँ मु कौन तुम कहूली कि काहे कहथिला जे मु तुमको भल पाउछि आई लव यू चैती सातरे
ভেনে ହେଲେ ନା ମୁଁ ବି ତୁମକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଛି। ଏ ଥରେ ଝିଅଟା ଫସିଗଲା। ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ସତରେ ବିଦ୍ୟାରଣ ହଁ ବିଦ୍ୟାରଣ ଭଲ ପାଉଛି। ଏ ମା ଏ ଫୁଲବାଲି আরে ফুলবালি হেলু কি বতর ইনি গালে বসে হে নাকি তোর বলাই দেলে এতর বজায় দেলে হাতর কাজুল कैसा জানি ফুলবালি হরে কমাল ফুলবালি হরে কমাল कैसा জানি পুরা নাই চিনি গাল করে লুসা লুসা তোর ঢলিয়া ঘোষা আকাবাজি করি মতি কবিলা লুসা মুই নুয়া নুয়া তোর লাগি হেলি পাগল ফুলবালি হরে কমাল সদনি পকাই দেলা বিরতি জাল ফুলবালি হরে কমাল সদনি পকাই দেলা বিরতি জাল ଝିଅ ମାନେ ଏମିତି ଧକ୍କା ଦିଅନ୍ତି। ହେଲେ ମୁଁ ତ ଧକ୍କା ଦେଇନି। ହଁ ଆରେ ରେ ଭଗବାନ ଏ ଶଳା ଗାଡି ଟାଇଦେଲେ ପଲଟି ଯାଇଥାନ୍ତା। ଆଲୋ ଚୈତି କଣ ଭଲ ପାଉଛ? ହେଲେ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଆରେ ରେ କି ଉପହାର? ହେଲେ ଏମିତି ସେମିତି ଉପହାର ନୁହେଁ, ଯେମିତି ମୋ ଭଲ ପାଇବା ଉପହାର। আরে ভালো পাইবা উপহার এই উপহার সুন্দর দিশুছিল এই তলপট হারটা দেই দেবু মতে। তাহলে ঠিক আছে ମୁଁ ଏ ତଳପଟର ହାର ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି। ତାହେଲେ ତୁମକୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବ। আখি বন্ধ করিবি? ହଁ না রে বাপ্পা মু আখি বন্ধ করি পারিবি নাহি। যদি আখিটা মুই বন্ধ করি দেবি এ পূজারি গুড়া পিলা মানে ষণ্ড পালটি যাইছন্তি। এ মানে তোতে সিংহরে টেকি নেই ଯିବେ ଆଉ ପଛର ଛେନା ଗୁଡ ଖାଇବି ନା ଆଖି ବୁଝିବି ନାହିଁ ମୁଁ। ତାହେଲେ ତୁମେ ମତେ ଭଲ ପାଉନ କି ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ ବି କରିନ। ତା ନୋଟ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ଆଉ କେବେ ମଧ୍ୟ ତୁମ ପାଖକୁ ଆସିବି ନେଲ। ଏ ଚୈତି I love you চৈতি I love you। ଏ ଭେନେ ଆରେ ଚୈତି ମୁଁ ଯାହା କହିଥିଲି ସେଇଟା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। এই সামান্য আখি বুঝিবা কথা। ହଁ ঝিଅ ମାନେ ଯଦି ପୁଅ ପିଲାକୁ ଭଲ ପାଇବେ ପୁଅ ପିଲାମାନେ ଝିଅ ପିଲାଙ୍କର ଗୁ ମୁତକୁ ଚାଣ୍ଟି କରି ଖାଆନ୍ତି। ବିଦ୍ୟାର ମୁଁ ତ ଆଖି ବୁଝି ଦଉଛି। ଠିକ ଅଛି ତା ଠିକ ଅଛି। ଆଉ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଆଜି ନା ଏ ବୁଢ଼ାକୁ ମୋ ଭଲ ପାଇବା ଉପହାର ଏମିତି ଦେବି ଯେ ସେ କେବେ ବି ଭୁଲି ପାରିବନି।
ଛେନା ଏ ସାରି ଚୈତି ଭଲ ପାଉଛି କହିଲା ଏତେ ମାଡ଼ ବାପାରେ ଏ ଉପର ପଟୁ ତଳ ପଟ ମାରିଦେଲା ତଳ ସାଇଡରୁ ହାବା ଛାଡିଗଲା ନା ଆରେ ଚୈତି ମନ ହେଉଛି ଦଣ୍ଡ ପାଣି ଷଣ୍ଡ ଏ ଷଣ୍ଡ ଦିନେ ନା ଦିନେ তো গুহাଳ ভিতরକୁ রাস্তাটা করিব জানিছু না মন হচ্ছে দণ্ড পানি এ পানি এমিতি সেমিতি পানি নুহ কৌ কেনাল পানি নুহ কি পোখরী পানি নুহ সিধা সমুদ্রর পানি এ সমুদ্র ভিতরু বাহারকু ঢেউটা আসে बाहर भीतर को ढेउ जाए भीतर बाहर को आसे एमिति बाहर भीतर आसुति बजाऊ देखिबी अरे राधे कृष्ण मो झियो फूल पाई मते पठाइछि एइटी गप सपरे मोर दिन सरी गला देरी ही गला बापा जाए फूल नहीं देनले मो झियो रागी जीव मंदिर जीव जाए